मोर ह, अउ मूड नहीं बने ना तो टूट जाथे पूरा कि छोड़ भाई के नहीं बना साले ला, इतनो मौसम का है कैसे। हाँ तो संगवारी हो, बताओ कैसे हो। और जो मैं हाँ एक साल बाद जो पहला ब्लॉग डाले रहूँ, आप मन ला कैसे लगिस हे, मतलब त बढ़िया अच्छा खासा व्यू आ गया यार एक साल में। मैं तो नहीं सोचे रहूँ मतलब 1 करोड़ व्यू। दुनिया जमाना देखे मोर ब्लॉग ला, मैं तो बस देखों संगी मोर ब्लॉग ला। ये क्या है? गीत कोनो गाहूँ गोरी तोरे नाम के, गीत कोनो गाहूँ गोरी तोरे नाम के, तोरे नाम के गोरी तोरे नाम के। ब्लॉग बनाहूँ संगी तोरे नाम। हाय तोर ये जवानी, हाय, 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 ये रूप के रानी, हाय, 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 काया तोर चंदन, महके सर सर। करिया दिखत हे, कल अंधियार हो गए हे, मैं जावत हूँ अब तुहार मन बर मैं छत म जाहूँ, फिर वैसने एक बार फिर आवत हे आप मन बर यो रुद्र ब्लॉग ह। सीधा रूम से छत में जावत हे फिर, तो एक बार फिर साइलेंट हो जाओ आज तो मैं बोल। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। यो रुद्रा ब्लॉग्स, फिर से स्वागत करता हूँ आप मन के मोर चैनल में, मोर ब्लॉग में। थक तो गए हूँ, लेकिन आज गोठियाहूँ धीरे धीरे करके, ज़्यादा नहीं तो धीरे धीरे करके। आज का करथन, चुपचाप बैठ के बात करबो कह जैसे। घाम है ना निपोर अब्बड़, कैसे करो साले, है तो इसने करिया होते अउ करिया हो जाऊँ जबरन। थक लग गया हूँ। कुछ तो बताने वाला हूँ आप मन ला मैं, बहुत खास बात, ऐसे बहुत खास बात बताने वाला हूँ। बस थोकुन इंतजार करो, काबर थोड़ा सांस फूलत हेबे, चढ़ के आहों तेकर सेती। दू मंजिले चढ़थो ना भैया, कैसे करबे गा? हाय हाय, एक कनक भैया बस गा संगवारी हो, माफ़ी चाहत हूँ मैं, थोड़ा थक गए हूँ, काबर के वहू ब्लॉग में थक गए रहूँ, यहू ब्लॉग में ब्लॉग बना बना के थक जाता हूँ काजी मैं। तो संगवारी हो, थोड़ा सा इंतजार करो, बस 1 मिनट, अउ 1 मिनट नहीं करवाऊँ, लेकिन थोड़ा सा करवाऊँ। आप मन ला कुछ बताने वाला हूँ मैं, बस सुनो, बहुत ज़रूरी बात है, आप मन ला बताहूँ ते हैं। कपड़ा उपड़ा सुखा है यार, आज धो हूँ। तो चलो थोड़ा सा, हाँ, अब बात कर सकता हूँ मैं आप मन से। तो बात ऐसे है यार संगवारी हो, यो रुद्रा ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। कुछ बात ना है भैया, वो तो अतना टाइम तुमन ला बांध के रखत रहूँ, बाकी अब कुछ नहीं है। बता रहे हूँ कि आप मन ला कि डेली ब्लॉग नहीं बनाओ ऐसे करके, लेकिन 2 दिन, 3 दिन, 4 दिन में इसने मन लगी तो बना जाऊँ ऐसे करके। मैं तो रूम में रहे हूँ, रूम से जब देखे हूँ ना तो ऐसे लगिस कि छाँव है, पानी वानी गिरत हे का, मतलब मौसम अच्छा ऐसे लगत रहिसे, लेकिन यहाँ ऊपर आके देखो तो यहाँ दे खतरनाक घाम है यार। फिर भी मैं हाँ अब नीचे ले तो चालू करके आ गया हूँ। का एक बार मूड बनथे ना भाई, तहन चल कहीं नहीं हो ऐसे करके बनाया जाए, ऐसे वाला रहथे मोर हा। अउ मूड नहीं बने ना तो टूट जाथे पूरा कि छोड़ भाई के नहीं बना साले ला, इतनो मौसम अच्छा रही तब बोले, नहीं रही तब बोले, ऐसे वाला रहथे मोर हा। ओकर वजह से मूड बने तो मैं सोचे चल यार अच्छे से बना लेता हूँ एक ठो ब्लॉग, फिर टाइम पास कर लेता हूँ आप मन सन ऐसे करके, फिर गोठिया लेता हूँ का है कैसे। हाँ तो संगवारी हो, बताओ कैसे हो। और जो मैं हाँ एक साल बाद जो पहला ब्लॉग डाले रहूँ, आप मन ला कैसे लगिस हे, मतलब टाइम पास करे हो कि नहीं करे हो, अतना जानना है मोला। तो बढ़िया अच्छा खासा व्यू आ गया यार एक साल में, मैं तो नहीं सोचे रहूँ मतलब 1 करोड़ व्यू, ऐसे कि नहीं कहूँ, 1000 व्यू आ गए, उतना मतलब मैं वो नहीं करे रहूँ, का बोलते इंग्लिश में, जो भी नहीं जानो मैं। आप मन मया अच्छा देथो, लेकिन कुछ भी बोलो, कौन सब्जेक्ट अच्छा तुमला करथो। करिया हो ना, तेकर से गोरिया रहते तो नहीं करते, मैं जानत हूँ। हाँ, हाथ हाथ घलो पिरा जाथे संगवारी हो का, उतको दूर ले चढ़थो भी तो। गोरी कर डारे मोला दीवाना ते, खनका के चूड़ी बना मोर। हाँ, एक झन भाई हा वीडियो बनाए रहिसे, अभी वो अंदर में गए हो तो अचानक से मोला याद आइसे बे। वो भाई, वो देबू भाई सन रथे, वो भाई के नाम याद नहीं आवत है। मैं हाँ ओकर वीडियो भी दिखा दूँ वे एमा। गोरी तोर नाम के। ठीक है, तो वैसने इसने महूँ करत हवों, देखबे अभी अच्छा गाना गाहूँ महूँ। गीत कोनो गाहूँ गोरी तोरे नाव के, पद्म बनाहूँ तोर चेहरा, तोर चेहरा। मया हिरदे हे मोर गहरा, मोर गहरा। गीत कोनो गाहूँ गोरी तोरे नाव के। इसने वाला एक ठो वीडियो बनाए रहिस हों गा। रूम में अच्छा गूंजथे ना, काहे रूम के अंदर में गूंजथे, खाली खाली रूम रथे ना, तो बढ़िया गूंजत रथे गा आवाज ह, तो थोड़ा अच्छा लगत रथे। और जैसे बाहर आबे ना, तो बेसुरा आवाज। तो यो रुद्र के साथ ऐसने आप मन ला टाइम पास ब्लॉग मिलही। तो अभी फिलहाल बर, काबर कि जब तक मोर करा एंड्रॉयड मोबाइल हेबे तब तक, अउ अच्छा खासा अगर कैमरा वैमरा रही तो अच्छा बढ़िया बनाहूँ। अउ अच्छा खासा जैसे घूमे घामे ल जात हों, कहीं जावत हों, त बना सकत हों, ऐसे हेबे। बाकी उतना अच्छा तो मैं एके झन बना नहीं सकूँ। का बनाऊँ मैं, का गोठियाऊँ यार, बता ना तुहर मन सन। बस टाइम पास ये दे, का करत हों, कैसे करत हों, अतनीच त आय। अउ कुछ कुछ गोठ बात गा, आई, अउ रख भी नहीं सकूँ, स्टैंड भी नहीं है, ये जगह, जगह भी नहीं है अच्छा से। ये दे देख ना, ये दे अच्छा से जगह नहीं है, ये दे छत हरे यहाँ, ये दे, एती एकर रखूँ, साला गिर गुर जही कि डर लागथे। एक तो एक ठन मोबाइल, एकलौता मोबाइल, कोई मतलब गिरही त गा छाती करेजा म आ जही मोर, एड़िक तीर तरवा म चढ़ जही, तैसे कथे नहीं, तैसने वाला हो जही। हाँ, कार देखात हों। अरे, उल्टा हो गया का? संगवारी हो, काश, काश अतना कन कार मोर घर के नीचे म खड़े रहतिस, मोर घर के नीचे म खड़े रहतिस, खड़े रहतिस नहीं भाई, खड़े थे बे यार, भले दूसरा खड़े हो, बात अलग है, लेकिन खड़े हेबे ना। मोर गाँव म घलो खड़े रहथे पूरा कार, बाइक वाइक सब, भले दूसरा खड़े, लेकिन खड़े रहथे, ऐसे हेबे। तो संगवारी हो, कमेंट करो कि ये ब्लॉग कैसे लगत हेबे, अउ टाइम पास करत हों, ओकर लिए माफ़ी चाहत हों। अउ अब्बड़ दिन बाद ब्लॉग लात हों, ओकर बर भी मैं माफ़ी चाहत हों। अउ कुछ भी गलती करत हों मैं ह, ओकर बर भी माफ़ी चाहत हों। अउ अच्छा हाँ यार, मोर गाना आहे तेला देखे हो कि नहीं देखे हो तुमन, मोला बताया नहीं हो यार। मन के झरना बोहाई डारे ना, प्रेम के कांटा फंसाई डारे ना। तोरे आदत हा, आदत हा। क्या है आवाज है फिर भी। तोरे आदत तै मोला लगाई डारे ना। पानी मा मछरी जैसे घाई मारे ना। प्रेम के झरना बोहाई डारे ना। संगवारी हो, तो मोर गाना कौन कौन देखे हो? मोर गाना वीडियो आ गए हे सारे गामा यूट्यूब चैनल मा, तो ओला देखे हो कि नहीं देखे हो तुमन हा? अगर देखे हो तो कमेंट करो, और नहीं देखे हो तो एक बार जाके देखो यार। मोर विनती है आप मन से, आप मया दुलार आशीर्वाद दो। बहुत दिन बाद गाना लाए हों, बहुत दिन बाद गाना आए हे मोर, तो आप मन हो तब मैं हों यार, और नहीं रहूँ तो, नहीं रहू तुमन हो तो तभो रहूँ, लेकिन आप मन समझदार हो। ज़्यादा बोलना नहीं चाहिए, लेकिन कई झन मन ला बहुत अच्छा लगथे मोर गोठ बात हो, कई झन मन ला ना वो लगथे बोरिंग, गारी देवत होही कई झन मन, ए साले करिया कहाँ लागे फेर जबरन ऐसे वाले में। अब भले मैं करिया आत हूँ, ओला मैं कुछ नहीं कर सकूँ। अभी धूप में हूँ मैं, धूप में बता देता हूँ संगवारी हो आप मन ला, अभी मैं धूप में हूँ तो मोला कुछ समझ नहीं आथे, काबर मोला स्क्रीन भी नहीं दिखत हे बे, लाइट ब्राइटनेस कमज़ोर हे बे पूरा, मोबाइल काबर ख़राब हे ओकर वजह से, तो मोला स्क्रीन नहीं दिखत हे। तो मैं जाहूँ, अगर ब्लॉग जैसे मैं एंड करूँ, ब्लॉग ख़त्म करूँ मैं, जैसे आप मन से अंतिम जोहार लूँ, तब मैं नीचे जाके देखूँ, तब मोला समझ आही कि कैसे हे बे। करिया होए होही तो माफ़ी चाहत हूँ मैं ह। अउ अभी तो फिलहाल आप मन ला एडजस्ट करे लागी कथे नहीं, तो इसने करना पड़ही आप मन ला मोर ब्लॉग में। बाकी कुछ दिन तक, फिर ओकर बाद धीरे धीरे जैसे पैसा वैसा आही ना, तहन मोबाइल उबाइल लेबो ना यार, अच्छा वाला क्वालिटी वाला। कैसे जी मयारू हो, बतावा गा बने बने। ऐसे बैठो का, आप मन बर बैठ जाता हूँ मैं। चलो रुक जा, रुक जा, आप मन बर बैठता हूँ मैं। हाँ, वन टेक आर्टिस्ट। कैसे लागिस हे? टाइम पास करना है तो कुछ भी करना है, है नहीं? टाइम पास करत हस भैया तो कुछ भी तो मत कर कि कमेंट मत कर दो। लड़की वड़की नहीं रहे भाई, ये तो सब मतलब सब भैया बोलथे मोला, एरिया के मन ह पूरा जानथे तो गा। हेलो भैया, हेलो भैया, ऐसे करके। ज़्यादा तो मैं बात बात नहीं करों मैं, जैसे भी है तैसे कर लेता हूँ, ऐसे वाला है। दीदी, नहीं दिखत हे का? नोनी मन आ हे, दीदी। Oh my God! नोनी मन आ गे। लुकाबो। हमला शरम आथे। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा घाम लागत हे, कपड़ा उपड़ा भी निकाल लेथों यार, आहूँ तो का बोलथों। मतलब कपड़ा निकालने के लिए गया हूँ, इसी के ब्लॉग में डाल दे रहा हूँ। तो संगवारी हो, मैं कपड़ा सुखाए रहे हूँ आज, देख सकते हो तो आप मतलब अगले ब्लॉग में बताए रहे हूँ कि ये हरे चिमटा, कपड़ा सुखोथों, ऐसे दबा के रखना है कहिके। चल, दबा के रखे हूँ। चलो, लेगहूँ भैया, बाद में लेगहूँ, लेकिन जबरन अभी नहीं लेगो। तो अभी मैं जाहूँ, अब मैं नीचे जाहूँ, ओकर बाद तहन मया दया राखे रहू मोर बर, ठीक है। आवाज़ तो 11 मिनट के बनाए हूँ, ज़्यादा टाइम के नहीं बनाए हूँ मैं, काबर कि आज घाम ज़्यादा है तो ज़्यादा नहीं रह सकों ऊपर में, काबर कि पसीना पसीना ज़्यादा हो गया हूँ मैं, ज़्यादा टाइम के वीडियो नहीं बना सकूँ। जैसे मौसम अच्छा रहथे तो का ठंडा ठंडा हवा में बनाबे तो अलग लगथे, वैसने करिया करिया। आजकल तो सब झन क्रीम पाउडर लगा के ब्लॉग व्लॉग चालू करथे, लड़का मन घलो भैया, लड़की मन ला का बोलबे। अउ तेरा भाई रुद्रा, यो रुद्रा, जय इसने दिखत हे त इसने आ जा वाला भैया। ए, नहीं का हीरो बनबे यार, करिया आदमी करिया रहो। चलो नीचे चलथन। और ठीक है संगवारी हो, फिर माफ़ी चाहत हूँ मैं, जैसे भी बने है मोर ब्लॉग हा, और माफ़ी दहू बस। और देखू, लाइक कमेंट शेयर करू, कमेंट करू, कमेंट ज़्यादा करे करो। पूरा देखो या मत देखो, कमेंट ज़्यादा करे करो। कमेंट से ही मोला अच्छा लगी, कम से कम का चाहिए, कैसे चाहिए, सब बता दे करो। पैसा वैसा जो भी है आप ला दूहूँ। तो चलो संगवारी हो, फिर जोहार करता हूँ मैं, हाँ। और मया दया आशीर्वाद बनाए रहू, इसने 2 दिन, 4 दिन, 5 दिन में मैं इसने घाम में आप मन बर बनात हूँ, तो एकर बर कम से कम कमेंट कर दो मोला। तो मिलथन फिर नया ब्लॉग में। थूक छिटक गिरिस निपोर। मिलथन फिर नया ब्लॉग में, पूरा पसीना पसीना हो गए। यो।